पाछे पाणी हूँ भिजो हाँ, पाछे मोगरी हूँ कूट हाँ, कूट न पछे छड़ो बांटो। अच्छा, पछे छड़ो बांटो। देखो। मेहनत देखो ना, मेहनत घणी है। अच्छा, मेहनत तो करनी है, लेकिन पूलियां कूट हाँ, छड़ा बांट हाँ, डोरियां बांट हाँ। डोरियां बांट हाँ, देखो। छड़ो बांटणो पड़ी, पछे इने पाणी हूँ धो हाँ। अच्छा, पाछो पाणी हूँ धोवो। धो परो जमी में बूरो। अच्छा, पाछो जमी में बूरो। हाँ, 2-4 घंटा जमी में पड़ रहे, नी खार निकल जी। अच्छा, खार निकल जी, मतलब ईरे मांई जो कोई रस है नी, वो निकल जी। अच्छा, रस निकल जी। पछे सरकी हूँ पाछो यूं बट भरो इने। अच्छा, बट भरो। हाँ। बिल्कुल सही। जाओ तो म्हारे तो वही काम है बस, बराले खेती करो, उनाले को वही काम है। अच्छा, बराले री खेती करो। कांई नाम है? कानो। अच्छा, कानो। अठे बे है नी, कांई नाम, रामू जी नाम है या कांई, जका छड़ा न बणाया करे, बांरो घर की जगह है? बो रयो। जको सामी दिखे वही? हाँ। ठीक है, थारो कांई नाम है? कानो। थारो नाम कानो, और बांरो जको बा साहब है, छड़ा न बणावे, बांरो कांई नाम है? रामू। अच्छा, बांरो रामू जी नाम है। बहुत बढ़िया। तो अबार मैं बांरे घरे जा रियो हूँ, तो देखो कच्चो रस्तो भी है और बिल्कुल एकदम गाँव रो जीवन बता रियो हूँ म्हारे चैनल माथे। और आप वीडियो देख रिया हो बाड़मेर जिले रे मायने, और बाड़मेर जिले रे मायने आज भी गाँव रे मायने मिनख इतनी नेछे री जिंदगी जिए। आप देखो आजकल भागदौड़ भरी जिंदगी रे मायने लोग शहरां रे मायने रेवे और शहरां में खूब सारा अलग-अलग धंधा है, तो सुबह उठता ही लोगां ने धंधे में जावणो पड़े, लेकिन गाँव रे मायने सुबह उगता ही मिनख गाँव रा कांई काम करे, वो आपने ई वीडियो रे मायने देखने मिलेला। और बहुत शानदार देखो धोरा धरती है, चारों तरफ आपने अठे धोरा ही धोरा मिलेला। और घर है जका भी देखो पुरानी स्टाइल में बण्योड़ा है, कई घर पक्का बण्योड़ा है और कई घर कच्चा बण्योड़ा है, जका पहली है बिण टाइप रा। खूब सारा आपने ई वीडियो में देखने मिलेला कि वास्तव में गांव में जका मिनख रेवे बांरे कितो नेछे री जिंदगी है और कितो गांव रे मायने आनंद है। नाम है आपरो? कंवरा राम। कंवरा राम जी, आ ढाणी आपरी है? हमारी है। देखो मैं अब अठे ऊबो हूँ कंवरा राम जी कने, और रामू जी ढाणी की है? अरे पीछे। अच्छा, इणूं लारे रामू जी ढाणी। रामू जी कांई लागे आपरे? म्हारा भाई है। अच्छा, आपरे भाई लागे। थोड़ा जोर हूँ बोलो, आपरे कांई लागे? म्हारा भाई है। अच्छा, आपरे भाई लागे। आप जका अबे केवो नी, ए सब कांई रे, कैमरे रे मायने रिकॉर्ड हुए। बढ़िया है। देखो गांव रा आदमी कितना, देखो कोट वोट पहरियोड़ो है और गांव रा आदमी आपने खासियत मिल जाए। देखो, तो पहरिया कोट तो। सुबह दिन उगियो है और दिन उगता ही देखो आंरे माथे रे मायने सापो और कोट और गांव रा आदमी है जो देखो आप मूछां भी राखियोड़ी है और कह्योड़ो है कि मूछां मर्द री पहचान हुए। पर मारवाड़ रे मायने बहुत पुरानी टेम हूँ और संस्कृति बहुत पुरानी टेम हूँ आ चलन है। पर कंवरा राम जी, मूछां गांव रे मायने राखणी बहुत पुरानी टेम हूँ रीत है। रीति है। बिल्कुल सही। और इनकी पहचान है, इनकी लिहाज बीजी राखे, लुगाइयां बीजी, साफो है, मूछ है, देखे ना, शर्मीजे। मतलब इज्जत के भाई, नहीं तो ठोर के उघाड़े माथे लावे ने हम ऊभी रे कहीं कोनी। बिल्कुल सही। हाँ। बहुत बढ़िया। आप कह रिया है कि मूछां और साफो हुवे जणा गांव रे मायने मूछां और साफे की पहचान है मालाणी में। मालाणी रे मायने पहचान है, बिल्कुल सही। तो मायने आज भी ये कहवे कि मूछां और साफो हुवे तो बांरी मर्यादा है। और कोई अगर लुगाई टाबर देखे तो भी बांने ठा पड़ जा के भाई कोई मिनख आवे और इज्जत राखे। बाकी अबे मिनख कहवे सा के पहला दई इज्जत कोनी, मिनखां खुद इज्जत गमा दी। अपने आप गमा दी। अपना आप गमा दी, बिल्कुल सही। और ये गांव रो नाम काई है? पोखरासर, रेवन्यू विलेज सिमनासर, पंचायत पोखरासर। अच्छा, पोखरासर है। और आप तो गांव में ही रहो? गांव में कोनी, खेतां में रहते हैं, ढाणिया में। अच्छा, ढाणिया में रहो। बिल्कुल सही। अच्छा, गांव में ही, गांव अलग हुए है, ढाणिया अलग हुए? गांव और ढाणी अलग है। बिल्कुल। हिवाड़े में रहो, गांव अलग है। गांव। तो कितो शानदार गांव रे मायने घर बणियोड़ो है, झूंपो बणियोड़ो है और पक्का मकान भी बणियोड़ा है, जका गांव रे मायने पक्का ज्यों आप देखिया करो, या तो विदेशां रे मायने आपने इण टाइप री डिजाइन मिलेला और या आपने भारत रे जका राजस्थान रे मायने गांव है, बां में आ डिजाइन मिलेला। और आपरे घर रे आगे सुबह सुबह देखो बकरियां ने पाणी पिला रिया है और सुबह सुबह रो ओ जीवन है, देखो गांव रो देख रिया हो। और ए है रामू जी, आपरो नाम है रामू जी? हाँ, रामू मेरो नाम है। सा। राम राम सा, राम राम सा। आपरो नाम है रामू जी? हाँ, म्हारो नाम है। बिल्कुल, यही है रामू जी, जका आपणे आज अबार बतावेला। आज काई बताओ आप? पुलियां कूटां, छड़ा बटां, डोरियां बटां। डोरियां बटां, देखो, पुलियां कूटां, छड़ा बटां और डोरियां बणावां, ए सब देखो, आज भी राजस्थान रा जका गांव है, जका धोरा धरती रे मायने रेवे और हेर रे पड़पचूं दूर रेवे, जका मोसा बिणो, मोसा में खाटलो होणा। बिल्कुल, होण वास्ते खाट बणी और शहरां रे मायने और बहुत बढ़िया रेवे सोण वास्ते, मोचो सबऊं बढ़िया रेवे। बढ़िया रे, गर्मी को करे नी, एक ठंडो रे। ठंडो रे, गर्मी कोन करे, बिल्कुल सही है। तो देखो कितो बढ़िया वीडियो बता रियो हूँ आपने राजस्थान जर्नी चैनल माथे, और म्हारे चैनल हूँ हाली तक आप नहीं जुड़िया हो तो चैनल ने सब्सक्राइब करो और ई वीडियो ने भी आप लाइक करो। देखो गाँव रो कितो शानदार जीवन है और ओ नजारो है बाड़मेर रे धोरा धरती गाँव रो। और अबार मैं हूँ चौहटन तहसील रे मायने, गाँव रो काई नाम है? पोखरासर। पोखरासर गाँव रो नाम है। नहीं तो आप जको आ कूट रिया हो, आ काई चीज है? ओ खींपड़ो है, खींपड़े ने पहला बींचियो है, हमें इने कूट बणाओ, मोसो बिणण वास्ते। अच्छा, मोचो बणने वास्ते छड़ो बणाओ। हाँ। तो ए खींपड़े मोचो बणी जी? हाँ। बिल्कुल सही। कितो देखो, मतलब आप शहरों ए जका अबे मोल लान जका बणाया करे, आप प्लास्टिक बो काम कोन लो? बो कोन लो, बो के गर्मी ज्यादा करे और ठंडो रहे। ठंडो रहे। और हमेशा आपरो काम रहे? हाँ, म्हारे तो वही काम है, बस बराले खेती करो, उनाले को वही काम है। अच्छा, बराले री खेती करो। नहीं तो आपरो ओ साल भर में काई काई काम रहे पूरे 12 महीना में? 12 महीना में तो पहला बराले के चौमासे में तो 4 महीना खेती वालो। अच्छा, 4 महीना खेती वालो। हाँ। बिल्कुल सही। और उनाले रे महीने ओ बस हियाळो आवे रो ना, पासो लाटा लेन पसे ओ पासो ओ शुरू कर दो। शुरू कर दो। ए ज्यों आप देसी काई काई चीजां बणाया करो, ज्यों माचा वास्ते ए छड़ा बणाओ और काई काम में लेवो आप? और तो अकाले के ढेरिया बणावा, मोंगी राड़ियां बटो, पसु बांधणा रू। अच्छा, अकालो, अकालो कीकर काम में लेवो? आकड़े के तड़ी हुए, आकड़ो हुके नी? हाँ। बिन पसे काट प्राणियों कूटो। अच्छा, ए हमें कुटिया ज्यूं बिन कूट न पाछा काम में लेवो। हाँ। देखो, कितो बढ़िया जीवन है, मतलब, आपां रे गांवां रे जीवन नु आ सीखने मिले कि भाई, हमें जका हेर में जका माचा बणावणे ज्यादातर प्लास्टिक लो आउंड होगो। हाँ। तो प्लास्टिक गांव रे मायने पहली काम में नहीं लेवता। ना, नहीं लेवता। और हमें धीरे धीरे लावे तो बे आपरे आलस रे कारण लावे कि भाई कुण माथा फोड़ी करे। हाँ। बिल्कुल सही। देखो, ओ आप वीडियो देख रिया हो बाड़मेर जिले रे मायने, और आज भी गांव रे मायने देखो, ए आप छड़ा जका कात न मोचो बणिया करे, और कितनी मेहनत रो काम है देखो, लेकिन तो भी ए आपरे छड़ा कातनो और रोज रो काम रेवे। तो आपने आने कीकर सीधे ही सुकत है कोनी आपरे में, ओ काई करनो पड़े पहली? ओ, मैं छड़ो बटनो पड़ी, पसे इने पाणी धो। अच्छा, पाछो पाणी धोवो। धो परो जमी में बूरो। अच्छा, पाछो जमी में बूरो। हाँ, 2-4 घंटा जमी में पड़ रहे, नी खार निकल जी। अच्छा, खार निकल जी, मतलब ईर माई जको रस है नी, वो निकल जी। अच्छा, रस निकल जी। पसे सरकी पासो यूं बट भरो इने। अच्छा, बट भरो। हाँ। बिल्कुल सही। जाओ तो लंबो प्रोसेस है, मतलब 2-3 दिन काम करनो पड़े। बस 2-4 दिन काम करो, नी जना एक मोसे को। मेहनत देखो ना, एक छड़ो तो 200 रुपये में पड़े। 100 रुपये में ऊपर, 100-150 में जातो पड़े। 200 रुपये। मजदूरी देखो भी हिसाब। अरे, तो आप अब सुबह सुबह यूं सापो लगान बैठा हो तो हमेशा ही सापो? हाँ, सापो तो हमेशा ही राखो। अच्छा, हमेशा ही राखो। हाँ। मैं सोचियो आप सुबह सुबह एकदम यूं तैयार होन बैठा हो, कटी जाऊन प्रोग्राम है? ना, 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 ओई काम है अपने तो, अठे बैठा हो, सापो आप तैयार ही राखो। बिल्कुल सही, बहुत बढ़िया। ए जकी ईंटा आपरे है, ए काई काम में लेवो? ए तो हमें ओरो बणा। अच्छा, ओरो बणाओ जो ओरे में ईंटा काम में लेवो। बिल्कुल सही, बहुत बढ़िया। पहला झूंपड़ा बणाता हा ना, मैं थोड़ो सिस्टम बदल गयो तो मको मैं ही बणाओ एक आधो जो यो। हाँ, नहीं, नहीं, बढ़िया है ज्यूं सुविधा रे हिसाब हूँ बणावणो जरूरी है। आजकल काई लाइटां आएगी, लाइटां आया पछे और ही हुए तो चांदणो भी और हुए। ये आप बहुत शानदार वीडियो देख रहे हैं राजस्थान जर्नी चैनल के ऊपर, और मैं बता रहा हूँ राजस्थान के गांवों का ये नज़ारा बाड़मेर जिले में। और बाड़मेर जिला भारत के राजस्थान में आया हुआ है। और यहाँ पर ये देखिए गांव का नज़ारा आप देख रहे हैं। और पाकिस्तान के पास में ये बाड़मेर जिला है। बाड़मेर की जो बॉर्डर है वो पाकिस्तान के लगता है। और ये गांव का जीवन देखिए। गांव में आज भी लोग हाथ से मेहनत करते हैं और हाथ से बनाया हुआ ज्यादातर अपने जीवन में जो काम में लेते हैं चीजें, वो सारी हाथ से बनाई हुई है और ये बना रहे हैं। आपरे जका ए ओ जो ओ है आपरो खींप। इने